अरे ऐसन ऐसन भैंस बारी सन साला रास्ते पर हक दे तारी सन। ए साला टांटानमा अनहाइल बड़ी का रे गोबरो निकलो को तोरा बाक मर्दवा एगो गोबर खातिर लान चिल्लाइल बड़ा। बाबू टन टन आवत तरह के गोबर के महत्व बताई। बाबू टन टन यही गोबर खातिर लइकाई में भई रहे कितना मार 5 गो मिल के यही बगीचा में पिटले रहलो संसार। रोजो रोजो घूमत फिरत ले जाई छैटी छैटी आ चिपरी गुल गोहरा पाथी दुआरा बैठी बैठी उलट पुलट करत रही बैठी के रोज घामा आ जबले धरे ना चूल तबले खत्म होखे ना डरामा। बुझलो बाबू टन टन।